बस संगवारी, यही बात हरे यार, एकरे सेती मैं ह ना आज कॉलेज नहीं जा पात हूँ एग्जाम दिलाए बर। एग्जाम हवे, लेकिन मैं नहीं जा पात हूँ, काबर कि भारी चाक साथ खाथे, देख ना, एकदम मार मुँह सबो डहन छबड़ान ले। कैसे भूरी? चल, खाए में मजा भी आ जाने वाला है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के एक और मोर नया व्लॉग में। त संगवारी हो, आप मन ये जानना चाहत हो ना कि मैं आज कॉलेज काबर नहीं जाता हूँ एग्जाम दिलाए बर, तो रुको, वेट करो, बताहूँ मैं। तो संगवारी हो, जैसे कि मैं उठ गया हूँ, तो पहले मोर का काम है, तो दिखा देता हूँ आप मन ला मैं का करता हूँ, तो ठीक है, चलो दिखाता हूँ आप मन ला। संगवारी हो, मोर सबसे पहली काम तो ये हरे, ये देखो, ये सब टीपा है, बाल्टी है, टब है, ते मन ला पानी भरना है यार। और ओकर बाद का करना है, ये वाला भी लेगहूँ, ठीक है, करके अंदर में पानी भर चुके हूँ। और का काम है पता है, एला मैं ले लेथों, मोर एक और काम रथे ये तरफ, ये तरफ का करथे मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। पानी ला ले मैं बाल्टी ला। देखो संगवारी हो, ये हरे मोर छोटे छोटे बच्चा मन ह, है नी, ये मन सब आए ते मन पानी छिड़के लगथे मोला। ते मन पहले एथी लाल डाले में पानी, अब ए तरफ डालत हूँ। अब संगवारी हो, देखो यार, वीडियो बनाए में थोड़ा दिक्कत तो होथे, इसे में करके एक हाथ में पानी डालना और एक हाथ में कैमरा पकड़ना, काबर कि मैं ट्राईपॉड मंगा रहे हूँ, ठीक है। देखे हो मोर वीडियो में, नहीं देखो, देख लो, ठीक है। तो मोर साथ थोड़ा वो स्कैम हो गए, वही वजह से वो रिप्लेसमेंट में डाले रहे तो फिर नहीं हिसाबे। तो खैर कोई बात नहीं, जैसे अपन जुगाड़ जमा लेथन, बाद में फिर ऑर्डर करहूँ, मंगाहूँ। तो बस संगवारी हो, ये काम पहले करना जरूरी है, काबर कि फूल पत्ती में यार पौधा में पानी डालना बहुत जरूरी है, काबर कि हमन ला ऑक्सीजन देथे और भोजन भी देथे, ते तो बहुत ज़्यादा जरूरी है। संगवारी हो, ये है ना, दिखत कि नहीं दिखत आप मन ला पता नहीं, एमे जो है ना बीज बोआ है, ठीक है, बीज तो देख सकते हो अगर दिखत होही ते। तो एमन दिखत हे तभी पौधा वौधा कराए नहीं है, वही वजह से आप मन ला दिखत नहीं ठीक से। तो आहे तो आप मन ला फिर दिखा दूँ। तो मैं भी पानी डाल लेता हूँ गदगद ले बढ़िया। एती अभी तो पता ही है, धनिया है, ये मूली हरे है ना, और ये देखो हो, ये नींबू के पेड़ है, और वो तरफ पौधे में जो है वो लाकड़ी है तिमरा। संगवारी हो, बाकी कुछ काम होत होय मत होय यार, तो चुलेश मंडावी चाहते तोर पेपर रहा है, चाहे कुछ भी कर, कहीं रह तो, लेकिन तोला पानी भरना चुलेश मंडावी सुबह सुबह जरूरी है। नहीं भरबे तो सुते रहिबे, चल उठा दे, चल पानी भर, ठीक है। और नहीं तो फिर लइका ल ऐसे करते, दोनों में से एक ड्यूटी मिलथे। तो बस अभी मैं पानी भरत हाबो, लइका ल मम्मी पकड़े है, तो मैं पानी डाल भर लेहूँ, ठीक है। अभी पानी डाल पौधा मन में। कइसे करबे संगवारी, वीडियो बना देखथे नहीं तो कइसे मन चिल्ला देथे, कइसे कइसे करथे, कब जानथे नहीं। मोला खुद इतना हंसी आथे। ये देख, इतिहास देख सकथो, अभी मतलब गट्टा खान दे हन, तो टब ला टेका दे हन यार, भरत जाथन इसे पानी ला हमन ह। अउ मोर सहयोगी मोर पापा हे, देखो बेचारा काम में जाए से पहले पानी वानी भरत रथे। हमार मन के ड्यूटी कैसे, हमार बेचारा पापा काम में जाथे तब पानी भरथे, जाए से पहले भी पानी भरथे। तो अपन काम में जाए बर करके बॉटल में पानी भरत हवे, काम में जीते लेगी होला। तो संगवारी देखो यार, मैं पानी वानी भरत रहे हूँ, पानी भर डले में है, और ओकर बाद जो है ना, मोर दीदी कॉल करिस, ठीक है। तो दीदी कॉल करिस, फिर उतना बेर थोड़ा वीडियो स्टॉप कर रहे हूँ, काबर कि वो वीडियो कॉल करिस हे, वो एकर सेती करके हमार भांची जो है ना पोछा लगात रहिस, ठीक है, वो तो लगा नहीं, तो ओकरे सेती लगात रहिस ना, तो मोर दीदी है ना दिखाऊँ इसे करके मोर को वीडियो कॉल करिस, देख नहीं इसे करके, तो बस ओकरे सेती है ओकर कॉल एक्सेप्ट करे, फिर वीडियो कॉल में बात करत रहेन हमन ह। तो संगवारी देखो, पानी वानी भर दे, ओकर बाद हम पापा पानी भरत, ठीक है, भरिस हाबे तो हो गए, पानी वानी भरा गए। अब बात भी कर डले हो, तो मस्ती मजाक बदले चलिस हमन मन के। अब ओकर बाद भई गए दे, मैं चाय नहीं पी रहा हूँ, तभी चाय वाय पियत हूँ संगवारी हो। फिर ओकर बाद मैं यहाँ जाहूँ थोड़ा कहीं वहाँ डहन जाना है बाहर, डॉक्टर कर जाहूँ, ठीक है। तो काबर जात हव तो देखूगा, मत देखो यार भाई। देख सकते हो ये दे हमार भाभी है, हमार नोनी ले खवात हवे। का हरे, का हरे वो? सेरोलेक्स। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे, है ना, ये डिब्बा ते एला, ये ह खिलाथे का तेला, काबर कि ह मतलब लइका मन के लिए अच्छा रथे बोलथे यार, है ना, स्वास्थ्य के लिए भूख उख ले मिटाथे बोलथे, और अच्छा शरीर भी अच्छा बनथे बोलथे एकर से, एकर इम्यूनिटी एकदम मस्त स्ट्रांग होही, है ना नी? त ये खवात हिला, भारी चाक साथ खाथे, देख ना, एकदम मार मुँह सबो डहन छबड़ान ले। कैसे भूरी? चल, खाए में मजा भी आ जाने वाला है। तेकरे सेती बड़ खाथे हो। अच्छा, तो दूध के बहुत से काम करथे, वह बोलत हे संगवारी, वो वाले है, ठीक है। तो इसने हरे, जैसे कि आप मन भी है ना, अगर मान लो अपन लइका ल खिलाना पिलाना चाहत हो, तो इसने खरीद के ला लू। और अगर आप मन ला ऐसे होही भाई, है ना, कि एकदम मोर बात में यकीन नहीं करहू, तो एक बार डॉक्टर ला भी पूछ लू, अच्छी बात है। है ना, और खिलाना चाहिए, अच्छा चीज़ हरे बोलथे, हाँ। कइसे नोनी? हमर नोनी खूब खाथे भैया, देखो खुश से भारी, भारी खवई खाथे खबड़ी ह ना बेटा। हाँ, देखो खुश हो गया बात ला सुन के। हाँ, वैसे ही है। देखो कितनो खा ले, ओकर दादा बोलथे कथे बड़ खाथे खबड़ी, ऐसे ही। नहीं रे। खाओ, खाओ, खाओ। ओ, करिया करिया दिखथे यार, मैं कैसे करूँ? संगवारी हो, देखो, अब मैं फिराक में, पता है, अभी तरफ का है, मोर ट्रीटमेंट करना है यार। बात कुछ ऐसे है कि पैर में मोर जैसे कि ना अलहन हो गया, पता है, ये देखो, तेकर अभी मैं ट्रीटमेंट करने वाला हवों पैर के। देख सकते हो संगवारी हो, का हो गए थे। तो मैं भी ना अपन पैर के ट्रीटमेंट करने वाला हूँ, ओकरे सेती ये तरफ आहूँ, बाड़ी तरफ साफ वाफ करहूँ, फिर ओकर बाद में ना डॉक्टर के पास जाहूँ, करके भी चीरा फाड़ चलही एकर, ओकरे वजह से। तो चलो पहले मैं ला वो कर लेथों ना, साफ सफाई एकर। पहले संगवारी हो, मैं एला ना खोल लेथों एकर पट्टी ला। का हो, आप मन देखो का। चलो, आप मन मोर फैमिली हरो यार, आप मन ला दिखाना भी जरूरी है। दिखात हों मैं ह, का है ते। अगर जे मन ला अच्छा नहीं लगत होही ना, ते मन मत देखो, ठीक है। जे मन नहीं देख सकत हो, ते मन मत देखो भाई। तो संगवारी देखो, ये हरे ऐसे कुछ। अब आप मन कहू तो ये कस्टूटी वगैरह नो हरे, ठीक है। ये जो है ना, एक फोड़ा जैसे हो रहिस अभी मोर बॉडी में, फिर ओकर बाद ना फोड़ा जैसे होइस, पता नहीं एक ही दिन में एकदम सूजिस हे पूरा, देख पहले पूरा एकदम सुजा दिस हे फोड़ा है ना, बहुत बड़े हो गई, एकदम पकत रहिस हवे, तो वही वजह से यही करे हूँ। डॉक्टर बोलिस कि आटा लगाबे तो ऑटोमेटिक ये मतलब ये निकल जी, ऊपर के मांस मन निकल जी, और ओकर बाद अंदर के मवाद निकलही करके। तो जैसे मवाद निकलही, फिर सुबह के ना आबे ना, तो अपन ही करहूँ बोले रहिस ट्रीटमेंट लेकर, है ना, दवाई। तो फिर बस एला मैं साफ करत हूँ, फिर एकर बाद जाहूँ संगवारी हो मैं डॉक्टर कर। साफ कर लेथों पहले अच्छा से। संगवारी हो, देख सकथो, मैं ह जो एकर सफाई कर चुके हूँ, आटा वाटा ल हटा ले हूँ। तो देखो संगवारी हो, ये कुछ इस टाइप से हावे है, छोटे से रहिस, एक दिन में इतना बड़े हार में तुमन ला का बताऊँ। देखो यार, अउ ये मतलब ये जो है ना, दिखत नहीं, ये फोड़ा इतना भयानक है ना, इतना भयावह है, मैं का बताऊँ कि है ना, दो तीन झन ला देखेंव, ठीक है, दो तीन झन ला देखेंव, तो इतना मतलब ना, ये फोड़ा वाला है ना, इतना मतलब बॉडी ल गला देथे ना, जब होथे तो एकदम अचानक से, एकदम जल्दी जल्दी, का बताऊँ। अउ कभी कभी तो ना पैर, हाथ पैर में ला जो हो रथे ना, और कांटे भी लग जाथे संगवारी हो। तो का बताओ, एकदम ज़्यादा हे, हाथी पाँव बन गे मोर पैर ह। बस संगवारी, यही बात हरे यार, एकरे सेती मैं है ना आज कॉलेज नहीं जा पात हूँ, एग्जाम दिलाए बर, एग्जाम हवे, लेकिन मैं नहीं जा पात हूँ, काबर कि बहुत टाइम तो सेमेस्टर मतलब है ना, इंटरनल एग्जाम दिलाए रहूँ, तो हो सकथे अगर ठीक लगही ना तो कल जाहूँ करके सोचत हूँ, और हो सकथे ना तो मैं आज के जो पेपर नहीं दिलात हूँ ना, ओकरो मैं दिला दूँ एक दिन में, जैसे दो पेपर मतलब मैं दिला दूँ, ठीक है। तो ओकर बाद में एक ठन अपन पेपर ला लास्ट में दिला दूँ, बाकी मन दिला ले रही, कोई बात नहीं। तो वही हरे, अगर ठीक लगही तो फिर चले जाहूँ, और नहीं लगही तो फिर नहीं जाना भाई। जैसे घर के मन कहात, मम्मी बोलत रहिस, माँ बोलत रहिस कि मत जा ऐसे करके, है ना, आराम करके, लेकिन मोर जाए के मन हे। तो चलो देखथन। तो सबसे पहले तो संगवारी हो, मैं अभी डॉक्टर के पास चले जाता हूँ, ठीक है। तो संगवारी हो, मैं अभी डॉक्टर के ओकर घर में आ चुके हूँ और डॉक्टर ला फोन लगा रहे हूँ, तभी कहीं बाहर गे हावय बोलिस हे, तो अभी मैं ह आवत हावों, तब तक ते है ना घर पहुँच के रहा बोलिस हे, तो मैं ह ओकर घर आ गए हूँ, डॉक्टर के घर। अच्छा नाश्ता करत यार, अभी वो आ चुके, वो भी है नाश्ता करत हे और मैं बैठे हूँ संगवारी हो। तो बस अब का है, अभी वही डॉक्टर है, तहन ओकर बाद मैं ट्रीटमेंट अपन करवाहूँ, है ना, मरहम पट्टी जो भी है साफ वाफ करवाहूँ, ओकर बाद फिर यहाँ से घर निकलहूँ अपन मैं, फिर देखूँ अगर ठीक लगे तो जाहूँ कॉलेज, वरना फिर नहीं जाऊँ मैं। संगवारी हो, देखो मैं फाइनली आ गया हूँ। ये रहिस मोर बाइक, ठीक, अब ये रहिस तुम्हार भाई चुलेश मंडावी, अब देखात हूँ। अब ये रहिस ओकर पैर, तो संगवारी हो मैं गे रहे हूँ अपना, तो पैर ला देखो ये, ठीक है, अभी दिखा रहे हूँ ना वीडियो क्लिप में देखे हो, तो देखो ये पास जो है ना, जो मतलब जो मोर प्रॉब्लम है वहाँ, तो का करिस पता है, वहाँ का ना मैं वहाँ वीडियो एकर वजह से नहीं बना पाऊँ, काबर कि जब वो डॉक्टर साहब ये चमड़ी निकालिस ना, ऊपर के चमड़ी मतलब काट, मतलब खींचिस, ठीक है, ऊपर के चमड़ी मतलब पूरा जब निकालिस ना डॉक्टर ह, तो ना इतना दर्द करिस पता है कि दर्द अभी तक करते हुए। पहले तो कल दर्द रहिस हे, लेकिन जैसे कि आज मतलब कल दवाई दे रहिस ना, तो दवाई में दर्द कम हो गइस हे, तो उतना नहीं करत रहिस हे दर्द आज सुबह। फिर ओकर बाद जब अभी मैं गे हँव ना, तो ओकर बाद जब ऊपर के चमड़ी ल खींच के निकालिस होही नी, तो ओकरे से इतना दर्द करिस हे, वो दर्द अभी भी करथे यार, ओकरे वजह से मैं नहीं बना पाहूँ, एकदम बेचैनी लगत हे। तो बस संगवारी, ओकरे सेती हरे, यही सब अलहन हरे। जो मोर कॉलेज जाए बर आज एग्जाम दे बर से रुकिस हाबे। तो कोशिश करहूँ कि अब आन दिन में एक साथ दो एग्जाम दिला दूँ, या तो फिर लास्ट में अपन आज के एग्जाम ला लास्ट में दिला दूँ। काबर कि बस में जाहूँ तो बस में रेंग नहीं पाऊँ, उतना दूर, बहुत दूर तक चले लगथे। यहाँ से पहले 5 किलोमीटर में जाले की बस बर, फिर ओकर बाद वहाँ से बस स्टॉप से कॉलेज तक जाए लगथे, फिर पैदल आधा किलोमीटर। और ओकर ऊपर से संगवारी हो बाइक में जात हूँ, ठीक है, कल बाइक में गे रहे हूँ तो होइस का है कि बाइक ला ना किक मारत हूँ, किक मारत नहीं बने, दर्द ऐसे रहिस हे कि किक मारत नहीं बने। तो मोर एक झन वहाँ संगवारी रहिस हाबे, तो किक मारिस हाबे ना किक, हाँ, मोर गाड़ी के तो चालू होइस गाड़ी, तब मैं वहाँ से आ रहे हूँ। तो यही सब हरे संगवारी हो, तो आप मन भी ध्यान दो यार। वैसे मान लो अब कुछ भी होथे, ठीक है, कुछ भी तबीयत खराब होथे, कुछ भी फोड़ा, कुछ भी छोटे मोटे घाव जैसे रहथे नहीं काकरो भी, तो ना दिखा ले करो यार, करके मैं देखूँ भैया, मैं अपन खुद अपन मोर जीजा के में ऐसे हो रहिस हाबे, ठीक है। फिर गाँव में काकरो काकरो हो चुके हैं, तो जैसे होथे ना, तो पूरा पैर वैर ला या हाथ जहाँ हो रहिथे ना, गला देथे कुछ टाइम में। तो ये सब चीज़ होथे। तो मोर तो छोटे रहिस हे, ओकर मन के लिखूँ इतना बड़े रहिस, का बताऊँ, पूरा पैर पूरा माड़िस लेके नीचे तक। तो ये सब चीज़ दिक्कत होथे, तो आप मन ध्यान दू, तबियत में थोड़ा ध्यान दू यार। मैं थोड़ा लापरवाह हूँ, मानथों मैं, तबियत में मोला लगथे कि नहीं यार, ठीक में खोजी करके, ओकरे वजह से तो आप मन इसे गलती मत करू, है ना।